हेलो एंड वेलकम टू अवर प्रोग्राम गपशप विद नूर अमानुल्लाह। गपशप विद नूर अमानुल्लाह की टीम ने बेड़ा उठा रखा है अपने तमाम देखने वालों को और चाहने वालों को एंटरटेन करने का। आज भी एंटरटेन करने आप सबकी खिदमत में हाजिर हुए हैं नए एपिसोड और नए गेस्ट के साथ। नाजरीन, आज के जो हमारे गेस्ट हैं 40 से 41 साल हो गए हैं उन्हें थिएटर इंडस्ट्री के साथ वाबस्ता हैं, और इसके अलावा पाकिस्तान इलेक्ट्रॉनिक मीडिया का एक बड़ा नाम आफ्ताब इकबाल साहब के साथ काफ़ी लंबे अरसे तक काम करते रहे, जबकि आम लोगों के लिए इतना लंबा अरसा उनके साथ काम करना काफ़ी मुश्किल होता है। जानते हैं इनके लिए कितना मुश्किल रहा। थिएटर इंडस्ट्री की उतार चढ़ाव जिससे वाकिफ़ हैं, जानते हैं वो किस कदर मुश्किल और आसान रही। चलते हैं अपने आज के गेस्ट की तरफ, अपने फर्स्ट सेगमेंट में जिसका नाम है टुडेज़ गेस्ट। वेलकम टू अवर फर्स्ट सेगमेंट टुडेज गेस्ट में आपको मिलवाते हैं हमारे आज के गेस्ट से जिनका नाम है अयूब मिर्ज़ा साहब। आप सब वाकिफ़ हैं और जानती हूँ फ़ैन भी हैं। अस्सलाम वालेकुम अयूब मिर्ज़ा साहब। जी वालेकुम अस्सलाम। कैसे हैं आप? जी अल्लाह का शुक्र अल्हम्दुलिल्लाह। अयूब मिर्ज़ा साहब, पहले तो बड़े खुशकिस्मत हैं हम, आप हमारे लिए वक्त निकाला आपने और हमें अपने घर आने की इजाज़त दी आपने गपशप विद नूर अमानुल्लाह की टीम को। नहीं, ये आपका अपना घर है, ये मेरा घर नहीं है। थैंक यू सो मच। सर, हमें बताएं, आफ्ताब इकबाल साहब के साथ इतना लंबा अरसा काम किया, जबकि आम आर्टिस्ट के लिए उनके साथ काम करना खासा मुश्किल होता है। इतना लंबा अरसा कैसे उनको मैनेज करते रहे और उनकी तबीयत के बारे में क्या आपने ऑब्ज़र्व किया? मैंने ऑब्ज़र्व तो बहुत कुछ किया, लेकिन वो हमारे कह लें कि असातिज़ा में शामिल हैं। अच्छा। हमारी बहुत सी बातें जो कि वो हमारे बातें छुपा जाते हैं। हाँ। और हमारी गलतियां माफ़ कर देते रहे हैं। लेकिन 2015 से लेके 26 अक्टूबर 2020 तक मैं उनके साथ रहा हूँ, और मतलब उन्हीं के साथ रह सकते हैं, बड़े लोग हैं, लेकिन मतलब बहुत तजर्बा वहाँ से मिला और बहुत एक्सपीरियंस वहाँ से मिला, मुश्किलात सहने का, और जैसा कि काम हाथ में लेने का कहते हैं कि हाथ में काम आ जाए तो इंसान अपना काम करना शुरू कर देता है। जैसे यूनिवर्सिटी में हमने एडमिशन लिया हुआ था, तो हमने पढ़े असातिज़ा थे, उनसे सीखा, और अब सीख के जैसा कि बच्चा घर से कामयाब होता है, पढ़ जाता है, लिख जाता है, फिर माँ बाप कहता है कि चलो यार मेरा बच्चा पढ़ लिख गया, अब ये किसी जॉब पे मतलब जो है ना मतलब जो लग जाए इसकी जॉब, तो अपना काम करे। तो हमें बहुत सारी मुश्किलात का सामना करना पड़ा, यानी आना जाना सफ़र का, और इतना पंद करना। फिर ये है कि जब आफ्ताब साहब के साथ जाते थे तो हमें उनको देख के फौरी तौर पे सारी हमारी थकन भी उतर जाती थी। अच्छा। और 18 घंटे रिकॉर्डिंग की है, तो लेकिन हमें कोई महसूस नहीं हुआ। 18 घंटे हमें 18 मिनट लगे हैं। ओहो, क्या बात है। हमें बताएं, काफ़ी कठिन आपने बोला ये सफ़र रहा, सफ़र तय करने के हवाले से भी कठिन रहा, और भी बहुत सारी मुश्किलात अक्सर लोगों से सुनने को मिलती रहती हैं, जबकि मेरे वालिद साहब भी अपनी अक्सर मुश्किलात का जिक्र करते थे। तो उन मुश्किलात का ज़रा तज़किरा करेंगे, क्या मुश्किलात ज़्यादा सामने रही? मुश्किलात थी, उनको कोई ऐसी मुश्किलात नहीं थी, मतलब बीमार थे और साथ में मतलब ऑक्सीजन भी लगा होता था, इनहेलर लेते थे। बीमारी का एक उम्र का तकाजा था, अल्लाह ताला उनको खरीके रहमत करे। बिल्कुल। और अल्लाह ताला उनको उनकी बख्शिश फरमाए। तो मतलब ये कहने का है कि मुश्किलात उन्होंने भी बहुत बर्दाश्त की अपने, मतलब जो आखिरी अयाम में बहुत मुश्किलात का सामना करना पड़ा। सही। वो हमारे बड़े थे, मिस्टर अमानुल्लाह जो हैं वो नहीं पैदा होंगे, मुनव्वर ज़रीफ साहब पैदा नहीं होंगे, नुसरत फ़तेह अली खान साहब पैदा नहीं होंगे, और काफ़ी सारे लोग जो कि हमारे मुल्क के नाम हैं, मैडम मादाम नूर जहान, और काफ़ी सारे लोग जो हैं वो, मुनव्वर ज़रीफ साहब हमारे जो कॉमेडी के मुजद थे, उनकी कॉमेडी का पूरे पाकिस्तान की कॉमेडी पे एहसान है, बल्कि जो हमारे समझने वाले कॉमेडी को, वो उनकी कॉमेडी का पूरे वर्ल्ड पे एहसान है। जैसे कि जेरी ल्यूज और जैसे चार्ली चिपलन, वो इस तरह के मतलब उन लोगों में शुमार होता था इनका। बड़ी मुश्किलात उन्होंने कोई ऐसी नहीं, लेकिन उन्होंने हिम्मत नहीं हारी अमानुल्लाह खान साहब ने। वो अपनी मेहनत करते रहे हैं, और उन्होंने असल जो है ना अपनी इंसानियत का हक निभाया, जो कि अपने बच्चों के साथ, अपने घर के साथ, और इतना शोबिज़ में रहते हुए भी मतलब फिर भी शोबिज़ का ख्याल भी रखा, और उससे ज़्यादा अपने घर का ख्याल रखा। बिल्कुल, नो डाउट। मुश्किलात इंसान को आती रहती हैं, इंसान के साथ ही रहती हैं। तो आफ्ताब इकबाल साहब से काम छोड़कर दूसरी जगह जाने की क्या वजह रही? कोई ख़ास प्रोमिनेंट वजह रही आपकी? नहीं, कोई प्रोमिनेंट वजह नहीं है। सही। बस मेरा ऑपरेट हुआ था उस दौरान, तो मतलब
डॉक्टर ने मुझे रेस्ट बताया 2-3 महीने का, तो मैंने रेस्ट किया। रेस्ट के बाद फिर उनका मैसेज भी आया, तो तबीयत जो ज़्यादा ख़राब थी उसकी वजह से मैं नहीं गया। और ये नहीं कि हम उनको छोड़ सकते हैं या उनको छोड़ा है, उनको हम छोड़ नहीं सकते। बिल्कुल, टीचर के साथ और उस्ताद के साथ तो हमेशा शागिर्द का ताल्लुक रहता है। ये चोली दामन का साथ है, वो हमारे लाड़े हैं, हमारे बब्बर शेर हैं, वो रहेंगे इंशाअल्लाह, वो ऐसी बात नहीं है। तो हमें मतलब हुक्म करें, हम उनके पास उनकी खिदमत करके फिर वापस आ सकते हैं। क्या बात है। बताएं हमें, आप हाल में ही कुछ बीमारी का भी आपने सामना किया, इस दौर में, इस दौरान हमारी फील्ड के थिएटर इंडस्ट्री के कितने लोग हैं जो इंसान आपकी खैरियत दरियाफ्त करने आते रहे और उनका बहुत ही ज़्यादा मस्बत रवैया रहा? क्योंकि कहा जाता है कि थिएटर इंडस्ट्री के लोग मुनाफिक बहुत ज़्यादा हैं। जब आप बीमारी के आलम में होते हो तो कोई साथ नहीं होता, जब आप तंदुरुस्त हट्टे कट्टे जवान खड़े होते हो तो हर कोई हमें पीछे खड़ा दिखाई देता है। आपके साथ ये वाक़या पेश आया? ये वाक़या पेश आया है। वो लोग भी वो कहते हैं ने जो डंग होंदे सब संग होंदे, शाला हरन ना किसी दे डंग यारो। ते जो मतलब इंसान का डंग खत्म हो जाता है, या एक डंग की 2 डंग की रोटी खत्म हो जाती है, इंसान खाने के काबिल नहीं रहता। जब हट्टा कट्टा होता है फिर तो हर कोई पूछता है, तो मतलब जब वो हिम्मत हार जाता है फिर कोई भी उसको नहीं पूछता। लेकिन उसमें ना पूछने वालों का नाम मैं ऐसे लूँगा तो उनकी तौहीन अमेज़ बात होगी। लेकिन जिन्होंने पूछा है उन लोगों का नाम मैं नुमायां तौर पे लेना जो है ना, उसमें मैं बईद नहीं समझूंगा। सही। मिसाल के तौर पे जो मैं बीमार रहा, मेरे बीमारी की हालत में सबसे पहले हाजी इफ्तिखार ठाकर साहब वो मेरा पता लेने आते रहे, और नासिर चिनोटी साहब वो मेरा पता लेने आते रहे। आगा माजिद साहब, वो अल्लाह ताला उनका भला करे, वो भी, सलीम अलबेला साहब और हनी अलबेला, ये मेरी इयादत के लिए आते रहे। और अमानत अली जो अमानुल्लाह साहब का बेटा, जैसे आपके भाई जी बिल्कुल बड़े हैं, तो वो मेरा पता लेने आए हैं। और काफ़ी सारे लोग जो आए, और मेरे सियालकोट से ज़हीर भाई जो कि बड़े ही अच्छे, बिल्कुल हर चीज़ से बेज़रर हैं, सही, तो वो मेरा पता लेने आए, उन्होंने हेल्प भी की। बड़े सारे लोग, एक खान साहब हैं कतर में, उन्होंने मेरी हेल्प की। अच्छा। और मेरा पता लेने आए। और यहाँ से हमारे हैं मतलब बड़े प्यारे मेरे दोस्त हैं, मतलब वो नाम उनका वो लें तो वो अच्छा नहीं समझेंगे, खान साहब हैं जौहर टाउन में। अच्छा। तो वो उन्होंने मतलब बड़ा मेरा जो है ना पता किया और बड़ी हेल्प की उन्होंने। सर, अक्सर कहा जाता है कि थिएटर इंडस्ट्री के लोग ज़्यादा जोड़ जपोड़ नहीं सकते अपनी आखिरी उम्र के लिए। फिर आपको भी हम देखें तो आपने भी इतना काम किया, 41 साल आप इस थिएटर इंडस्ट्री से वाबस्ता हैं, अभी तक आप काम कर रहे हैं। क्या सोचते हैं क्यों इतना ज़्यादा जोड़ा जपोड़ा नहीं जाता? एक आर्टिस्ट की क्या नफ्सियात होती है? आर्टिस्ट की नफ्सियात ये है कि आर्टिस्ट अपनी मेहनत करता है, सुबह जाता है किसी और मेहनत पे, शाम को अपना पार्ट टाइम जो है वो ड्रामा करता है। चले अपना रिस्क रोटी, अपना जो है वो रोजी रोटी करता है। अब तो ये इन दिनों में आपने सवाल अच्छा किया, जो कि मुतल्लिका है, वो गवर्नमेंट ने, इमरान खान साहब ने कोई SOP के हवाले से ये थिएटर हमारा बंद कर दिया। बंद कर दिए हैं, बिल्कुल। तो थिएटर नहीं बल्कि काफ़ी सारे थिएटर बंद कर दिए, जो कि आर्टिस्ट अपनी SOP के साथ मेहनत करता है, रोटी कमाता है, लेडीज़ अपनी मेहनत करती हैं, जेंट्स अपनी मेहनत करते हैं, वो मेहनत करके तो अपनी रोजी रोटी करता है। लेकिन ये ऐसा नहीं होना चाहिए कि यकदम ही उनका रिस्क बंद कर दिया जाए, उनकी रोज़ी को ताला लगा दिया जाए। पहले लॉकडाउन में भी रहे हैं तो बड़ी मुश्किलात का सामना करना पड़ा, अब भी हम मुश्किलात का सामना कर रहे हैं। ये थोड़े दिनों से SOP के हवाले से उन्होंने ये बंद कर दिया, तो ये ऐसा नहीं होना चाहिए। मेहनत तो करता है आर्टिस्ट, मेहनत के लिए मतलब वो अल्हम्दुलिल्लाह 24 घंटे वो तैयार है कि वो अपना जो अल्लाह ताला ने हुनर दिया है अपनी मेहनत करता है, लोगों को हंसा के, अपना बोल बाल के, मतलब जैसा भी अपना रिज़्क कमाता है, कमा के ले आता है। लेकिन वो भी ज़रिया अब क्लोज़ हो गया। अब ट्रैफिक चल रही है सुबह से शाम 6 बजे तक, तो मैं समझता हूँ उस वक्त कोरोना नहीं आता, 6 बजे के बाद कोरोना आ जाता है। हाँ, की सोच दे इस बारे च कोरोना हैगा कि कोई जिन हैगा? एक कॉमेडी है कि कोई जिन ने, मतलब असी अल्लाह माफी देवे, असी वो कोरोना दा साइकिल चुक के ले गए हैं, या असी कोरोना दी रजाई चुक के ले गए हैं, कोरोना दी मंजी थल्लों जूती चुक के ले गए हैं। अच्छा है जी, कोरोना दुहाने बेचण डे, असी विचों 2 दुहाने गायब हो गए ने। है जी, असी ठहर जा कोरोना, 1 मिनट यार 1 मिनट ठहर जा, घर मेरे कोरोना आया। मेरी अम्मी नूं मैं दस्सिया, मैं कि अम्मी बाहर कोरोना आ गया, कहंदी पुत्तर नूं बैठक च बिठा, मैं आउणी है।
ये कोरोना आ गया। सही। कोरोना तो एक हमारे लिए एक समझे कि जिंदगी का साथ बन चुका है। हाँ। ठीक है, कोरोना है, अल्लाह ताला की तरफ से, अल्लाह माफ फरमाए, आफत है। ये अल्लाह ताला तमाम कायनात से ये आफत को खत्म कर दे, हमारी दुआ है। बिल्कुल। लेकिन ये है कि कोरोना को इतना हैवी भी ना करें कि इसका एसओपी भी है, इसकी वैक्सीन भी है, सारा कुछ है, तो सारा कुछ होने के बावजूद हमारे रिस्क को ताला लगा के कोरोना हट जाएगा। बिल्कुल। कॉमेडियन तो हम कहते हैं रोतों के चेहरों पर मुस्कुराहट ले आते हैं, लेकिन इनके अपने हालात आजकल कोरोना के दिनों में बहुत ही ज़्यादा संगीन है। कोरोना में थिएटर तो बंद कर दिए गए हैं और थिएटर बंद होने से बेशुमार ऐसे आर्टिस्ट हैं जिनके चूल्हे बंद हो गए हैं। और थोड़े दिन पहले हमने एक आर्टिस्ट के बारे में सुना कि उन्होंने खुदकुशी कर ली, पेट्रोल छिड़क के आग लगा ली अपने आप को। तो क्या सोचते हैं, क्या इतने बुरे हालात चल रहे हैं आर्टिस्टों के लिए और उनके लिए कोई किसी किस्म का काम नहीं किया जा रहा हुकूमत की तरफ से? जी, हुकूमत की तरफ से कोई ऐसी बात नहीं नूर जी की जा रही, और हुकूमत करती भी है, नहीं भी करती, समझ नहीं आती कि क्या कर रही है, क्या कहना चाहती है आर्टिस्टों को। आर्टिस्ट तो एक उनका एहसासा होते हैं, ये मुल्कों की पहचान होती है, ये आर्टिस्टों के भी वोट होते हैं, जो कि ये वोटर हैं, बकायदा हुकूमत को वोट डालते हैं, हुकूमत इनके वोटों से कामयाब होती है। तो थोड़ा सा ये भी करना चाहिए, गवर्नर पंजाब और वज़ीर आला पंजाब जो हैं उनको भी इसका एक्शन लेना चाहिए, अच्छी नज़रों से, और अच्छा फैसला करना चाहिए, जो कि मेरे ख्याल में हम तो उनका दिन में कई कई बार अच्छे लफ्ज़ों से नाम पुकारते हैं। तो यकदम में आके थिएटरों को बंद कर देना, हमारा रिस्क रोटी भी परेशान हो जाना, ये हमारे लिए इस वक्त बहुत दुश्वारी हो रही है, और उनको चाहिए कि हमारे पे नजर रहम रखें। बहुत सारे लोगों से बात होती है आर्टिस्टों से, वो ऐसा ही कहते हैं। चलते हैं थोड़े लाइटर मोड की तरफ। हाँ सर, हमें बताएं, आपकी 3 शादियां हैं, मेरे कोलों तो बड़ा मुश्किल हो रहा है 6 फुट ਦੇ ਫਾਸਲੇ ਤੋਂ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲੋਂ ਗੋਡੇ ਗੋਡੇ ਬੋ ਆਂਦੀ ਪਈ ਹੈ। ਤੇ ਚਲੋ ਤੁਸੀਂ ਕਿਹੜਾ ਮੇਰੇ ਵਾਸਤੇ ਅੱਲਾ ਮਾਫੀ ਦੇਵੇ ਸ਼ੈਂਪੂ ਲੈ ਕੇ ਆਏ ਹੋ, ਤੁਸੀਂ ਕਿਹੜਾ ਮੇਰੇ ਵਾਸਤੇ ਸਾਬਣ ਤੇ ਪਾਣੀ ਦੀ ਬਾਲਟੀ ਲੈ ਕੇ ਆਏ ਹੋ, ਜਾਂ ਤੁਸੀਂ ਕਿਹੜਾ ਮੇਰੇ ਵਾਸਤੇ ਵੱਡਾ ਬਾਂਸ ਤੇ ਬਾਲਟੀ ਲੈ ਕੇ ਆਏ ਹੋ ਜੋ ਸਾਡਾ ਬਾਹਰ ਦਾ ਗਟਰ ਬੰਦ ਖੋਲ ਦਿਓ। ਕਮਾਲ ਵਾਲੀ ਗੱਲ, ਤੁਸੀਂ ਕਿਹੋ ਜੀ ਗੱਲ ਕਰਦੇ, ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਤੁਹਾਡੀ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਉਣ ਡਈ। ਆਏ ਹੈ, ਚੜਾਈ ਨਾ ਕਰੋ ਸਾਡੇ ਤੇ, ਮੈਂ ਕਹਿ ਰਹੀ ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਨਾ ਵੀ ਲਿਆ ਕਰੋ, ਇੰਨੀ ਰਹਿਮਤ ਕੀਤੀ ਹੈ ਰੱਬ ਨੇ ਤੁਹਾਡੇ ਤੇ। ਉਹ ਅੱਲਾ ਦੀ ਰਹਿਮਤ ਹੈ, ਸ਼ੁਕਰ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਵੀ ਮੈਂ ਨਹਾ ਕੇ ਹੁਣ ਕਸਮ ਚੁੱਕਣੀ ਹੈ ਵੀ ਮੇਰਾ ਮਤਲਬ ਮੈਂ ਫੌਰੀ ਤੌਰ ਤੇ ਨਹਾ ਕੇ ਤੇ ਮਤਲਬ ਮੈਨੂੰ ਕਸਮ ਅੱਲਾ ਦੀ ਮੈਂ ਨਹਾਤਾ, ਮੈਂ ਕਸਮ ਖਾਨਾ। ओए होए, लेकिन लग नहीं रहा, पता नहीं क्यों बड़ा बुरा हाल है, ਇਹ गोडे गोडे बो आ रही है। ਤੁਹਾਡਾ ਪਰਸ ਕਿਤੇ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਪਿਆ ਵਾ, ਤੁਹਾਨੂੰ ਤੇ ਉਹਦੇ ਚ ਤੁਹਾਡੀਆਂ ਹੀ ਜੁਰਾਬਾਂ ਪਈਆਂ ਨੇ। ਅੱਲਾ ਮਾਫੀ ਦੇਵੇ, ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਤੁਸੀਂ ਮੇਰੀਆਂ ਜੁਰਾਬਾਂ ਚੁੱਕੀਆਂ ਨੇ, ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਹੈ। ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਸਾਨੂੰ ਦੱਸੋ, 3 ਵਿਆਹ ਹੋਏ ਨੇ, ਹਾਂਜੀ, ਹੁਸਨ ਤੁਹਾਡੇ ਤੇ ਗੋਡੇ ਗੋਡੇ ਹੈਗਾ, ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹ ਵਾਕਿਆ ਪੇਸ਼ ਆਇਆ? ਮੈਂ ਕਦੀ ਜਿਹੜਾ ਨਾ ਨਾਜ਼ ਨਹੀਂ ਕੀਤਾ। ਇਹ ਕੈਮਰੇ ਦੇ ਪਿੱਛੇ ਸੋਹਣੇ ਸੋਹਣੇ ਮੁੰਡੇ ਖਲੋਤੇ ਨੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿਆਹ ਨਹੀਂ ਹੋਏ ਹਜੇ, ਤੇ ਤੁਸੀਂ ਤੁਹਾਡੇ ਵਰਗੇ ਲੋਕੀ 3 ਵਿਆਹ ਕਰਕੇ ਬੈਠੇ ਨੇ, ਤੇ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹ ਵਾਕਿਆ ਪੇਸ਼ ਆਇਆ? ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਇਤਰਾਜ਼ ਆ ਮੇਰੇ ਵਿਆਹ ਦੇ ਵਿੱਚ? ਮੈਨੂੰ ਤੁਹਾਨੂੰ ਮੇਰੇ ਵਿਆਹ ਦਾ ਬਿੱਲ ਆਉਣ ਡਿਆ? ਕਮਾਲ ਵਾਲੀ ਗੱਲ ਕਰਨ ਡਿਆ ਵੀ ਮੇਰਾ ਵਿਆਹ ਹੋਇਆ ਵਾ, ਮੈਨੂੰ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਆ, 7 ਸ਼ਾਦੀਆਂ ਦੀ ਇਜਾਜ਼ਤ ਆ। 7 ਸ਼ਾਦੀਆਂ ਦੀ ਇਜਾਜ਼ਤ? ਲੋਕਾਂ ਨੇ 11 ਕੀਤੀਆਂ, ਲੋਕਾਂ ਨੇ 12 ਕੀਤੀਆਂ। ਨਹੀਂ, ਇਹ ਸ਼ਾਦੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਨਾ ਮੇਰੀਆਂ, ਇਹ ਹਾਦਸਾਤੀ ਹੋਈਆਂ ਵਾ। ਅੱਛਾ, ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਹਾਦਸਾ ਹੋਇਆ ਭਾਬੀਆਂ ਨਾਲ ਸਾਡੀ? ਦੇਖੋ ਯਾਰ, ਮੈਂ ਕਿਹੜੇ ਪਾਸੇ ਚੱਲ ਜਾਵਾਂ, ਇੱਥੋਂ ਕੋਈ ਰਸਤਾ ਵੀ ਨਹੀਂ ਦੱਸਣ ਨੂੰ ਮਿਲ ਰਿਹਾ। ਮੈਂ ਦੇਖੋ ਜੀ, ਅਮਾਨੁੱਲਾ ਖਾਨ ਸਾਹਿਬ ਦੀ ਬੇਟੀ ਹੈ, ਹੁਣ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਮੈਂ ਕੋਈ ਐਸੀ ਗੱਲ नहीं कर सकता कि जेड़ा कोई जवाब मैं इन्हां दी गल दा दे सकां। मैं नहीं जवाब दे सकता। ये आपका बड़ापन है। नहीं। लेकिन हम एक स्टोरी सुनना चाह रहे थे कि लव मैरिज हुई है कि अरेंज मैरिज हुई है? स्टोरी तुसी किसी फिल्म दी सुन लो मेरे कोलों, कि मेरे कोलों मेरी स्टोरी सुननी पई दी, केड़ी गल, केड़ा वक्त पै गया नूर? सिर्फ है ना दस दो, लव मैरिज कीती है कि अरेंज मैरिज कीती? ना ना, लव मैरिज नहीं, अल्लाह माफ करे, तौबा तौबा, लव मैरिज नहीं। नहीं, नो नो, अरेंज मैरिज। अरेंज मैरिज सी, और लव मैरिज जेड़ा मेरी जिंदगी च मैनू नसीब ही नहीं होया। अच्छा। हाँ जी, ये 3 शादियां हुईयां, ये 3 शादियां ਜਿਹੜੀਆਂ ना मेरे वास्ते हादसाती हुई। सर, अभी आपने बड़ा अपनी किस्मत से शिकायत की कि लव का कभी मौका नहीं मिला, हर वक्त औरतों के इर्द गिर्द रहे आप थिएटर में, तो काफी औरतों ने इजहार मोहब्बत तो किया ही होगा। नहीं, ऐसा कोई इजहार मोहब्बत नहीं हुआ। मैं क्या सच है ये? ऐसा नहीं हुआ, वैसा हुआ? वैसा भी नहीं हुआ। अच्छा। और वैसे का वैसा भी नहीं हुआ। कुछ भी नहीं हुआ। कुछ भी नहीं हुआ। तो उन्होंने ना हाँ की ना की। हाँ। तो ना मुझे पता चला, ना मेरा ज़हन था। आज तक फील्ड में मैंने आज तक जो है ना, मेरी जिंदगी की तारीख में अभी तक मेरा स्कैंडल कोई नहीं, मेरा स्कैंडल है ही नहीं। क्या बात है। पता नहीं मैं बदनसीब हाँ, या मेरी शक्ल इहो जी नहीं, या मैं बंदियां च शुमार नहीं हुंदा। अच्छा। कुछ इहो जी गल, इनू बदनसीबी कह लो, इनू खुशनसीबी कह लो। अच्छा, जिंदगी में इंसान, अब जैसे आपकी उम्र बढ़ती चली जा रही है, तो इंसान सोचता है यार ए काम जिंदगी च कदी नहीं कीता, कदी करके वेखांगे। तो वाइंड अप से पहले कभी सोचा है कि यार इश्क मोहब्बत मशूकी कभी करके ही जाऊं दुनिया से? एक कोई बारी आया? मैं सोचा बड़ी बारी। अच्छा।
ਕੋਈ ਐਸੀ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਇਨਸਾਨ ਦਾ ਦਿਲ ਕਰਦਾ ਹੈ। ਹਾਂ ਹਰ ਇਨਸਾਨ ਦਾ ਲਵ ਪਿਆਰ ਮੁਹੱਬਤ ਜਿਹੜਾ ਉਹਦਾ ਹੱਕ ਹੈ। ਹਾਂ ਬਿਲਕੁਲ। ਔਰ ਕਿਉਂਕਿ ਪਿਆਰ ਜਿਹੜਾ ਹੈ ਇਹ ਬੜਾ ਇੱਕ ਐਪਰੀਸ਼ੀਏਟ ਲਫ਼ਜ਼ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਇਹਨੂੰ ਜਿਹੜਾ ਪਿਆਰ, ਜਿਹੜਾ ਜਿਸ ਬੰਦੇ ਨੂੰ ਪਿਆਰ ਦਾ ਅਹਿਸਾਸ ਹੀ ਨਹੀਂ ਜਾਂ ਮੁਹੱਬਤ ਦਾ ਅਹਿਸਾਸ ਨਹੀਂ, ਉਹ ਕਾਹਦਾ ਇਨਸਾਨ ਹੈਗਾ ਕਿ ਉਹਨੂੰ ਇਹ ਨਹੀਂ ਪਤਾ ਲੱਗਦਾ ਕਿ ਯਾਰ ਮੁਹੱਬਤ ਕੀ ਹੈ, ਪਿਆਰ ਕੀ ਹੈ। ਜਿਹਨੂੰ ਪਿਆਰ ਦਾ ਹੀ ਨਹੀਂ ਪਤਾ ਇਨਸਾਨ, ਉਹ ਤੇ ਜਾਨਵਰ ਤੋਂ ਬੱਤਰ ਹੈਗਾ। ਸਹੀ। ਹਾਲਾਂਕਿ ਜਾਨਵਰ ਆਪਸ ਚ ਪਿਆਰ ਕਰਦੇ ਨੇ, ਦਰਖਤ ਆਪਸ ਚ ਪਿਆਰ ਕਰਦੇ ਨੇ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਮੁਜ਼ੱਕਰ ਮੁਅੰਨਸ ਬਣੇ ਨੇ। ਸਹੀ ਹੈ ਜੀ, ਦੁਨੀਆ ਦੇ ਹਰ ਚੀਜ਼ ਦਾ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ने जोड़े बनाए ने। ते मतलब प्यार मोहब्बत जड़ा ना ये कोई मना नहीं है। जी नाजरीन, वक्त होता है ब्रेक का हमारे। वेलकम बैक आफ्टर दी ब्रेक। हमारे साथ मौजूद है अयूब मिर्ज़ा साहब। जी अयूब मिर्ज़ा साहब, फीमेल आर्टिस्टों से तो आपकी कोई ख़ास प्यार मोहब्बत के वाक़यात नहीं है, लेकिन जितने भी आपके साथी फ़नकार हैं उनके साथ मोहब्बत के और दोस्ती के काफ़ी ऐसे वाक़यात हैं। जैसा कि हम देखते हैं हमेशा आफ्ताब इकबाल साहब के प्रोग्राम के सेट पर भी सभी कॉमेडियंस आपकी किट लगाते रहते थे। वो एक वाक़या था कि आपका मोबाइल खुद ही तोड़कर और आपकी अच्छी खासी किट लगाई और फिर उसी टाइम चन्योटी साहब ने अपनी जेब से आपको मोबाइल के लिए पैसे भी दिए। जी दिए। इस तरह के बेशुमार वाक़यात हैं, कोई 2-3 कोट कर सकते हैं? जी जी, बहुत सारे वाक़यात हैं। अब यही वाक़या मेरे साथ अल-फलाह में हुआ। मेरा मोबाइल तोड़ा उन्होंने, एजाज हैदर साहब ने। अच्छा। वो तोड़ा, फिर कहते कि यार ये दिखाओ जरा मोबाइल कैसा मैंने कॉल करनी है। वो कॉल करने लगे तो उन्होंने धड़ा जमीन पे फेंक दिया। अच्छा। जूतों की हड्डियों के साथ तोड़ा कि इन्होंने इंज नहीं बदलना, इन्होंने इंज ही बदलना है। अच्छा। नासिर चनोटी साहब, हाजी इफ्तिखार साहब, हाँ। ठाकर साहब, तो उन्होंने मिलजुल के सारा जड़ा ना फिर उन्होंने दोबारा जड़ा ना नवा लैके दिता। तो सारे बड़ा प्यार भी करते बड़े वाकयात हैं वो ਜਿਹੜੇ मैं ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਦੱਸਾਂ। ਇੱਕ ਵਾਰੀ ਵਾਕਿਆਤ ਐਸਾ ਹੋਇਆ ਕਿ ਮੈਂ ਆਪਣੇ ਬੱਚੇ ਪਹਾੜੀ ਤੇ ਭੁੱਲ ਆਇਆ। हैं? ਉਹਨਾਂ ਵਾਕਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਇੱਕ ਇਹ ਵੀ ਵਾਕਿਆਤ ਹੈਗਾ। ये भी जरा इसकी डिटेल में तो जाएं। डिटेल में जाता हूँ ना। हाँ। वो मतलब उधर मैं पहाड़ी ते गया ਤੇ ਉਤਾਰਾ ਮੈਂ ਡਰਾਮਾ ਕੀਤਾ, ਡਰਾਮਾ ਕਰਕੇ ਮੈਂ ਵਾਪਸ ਆਇਆ, ਟਕ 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 ਪਹਾੜੀਆਂ ਥੱਲੇ ਉਤਰ ਆਇਆ, ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਮੈਂ ਸਟਾਰਟ ਕੀਤਾ ਤੇ ਮੈਂ ਸਿੱਧਾ ਘਰ ਆ ਗਿਆ। हाँ ਬੱਚੇ ਦੋ ਮੇਰੇ ਨਾਲ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਦੀ ਮਾਂ। हाँ ਤੇ ਉਹ ਜਨਾਬ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੀ ਕਿ ਤੁਸੀਂ ਮੈਂ ਚਲਾ ਗਿਆ ਘਰ। ਘਰੋਂ ਵਾਪਸ ਆਇਆ ਤੇ ਮੈਂ ਘਰ ਦਾ ਬੂਹਾ, ਬਲਕਿ ਮੈਂ ਘਰ ਦੇ ਕੋਲ ਗਿਆ ਵਾਂ ਤੇ ਘਰ ਦੇ ਬੂਹੇ ਨੂੰ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਤੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਯਾਰ ਇਹ ਕਿੱਥੇ ਗਏ ਨੇ, ਯਾਨੀ ਮੈਂ ਭੁੱਲ ਗਿਆ। ਉਹ ਜਾ ਕੇ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਤਾਂ ਕਹਿੰਦੇ ਓਏ, ਮੈਂ ਭੁੱਲ ਗਿਆ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਯਾਰ ਇਹ ਕਿੱਥੇ ਗਏ ਨੇ? ਕਹਿੰਦੇ ਜੀ ਉਹ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਹੀ ਗਏ ਸਨ। ਹੈ ਮੇਰੇ ਨਾਲ ਗਏ? ਓਏ ਹੋਏ ਯਾਰ ਮੈਂ ਤੇ ਉੱਥੇ ਭੁੱਲ ਆਇਆ ਵਾਂ। बच्चे सड़ के एनका सन। ਬੱਚੇ ਦੇ ਐਨਕਾ, ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਛੱਡ ਦਿਓ ਪਰੇ। ਉਹ ਮੈਂ ਜਦੋਂ ਉੱਥੇ ਗਿਆ ਤੇ ਉੱਥੇ ਜਨਾਬ ਦੇਖਿਆ ਤੇ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਕੋਲ ਜਾ ਕੇ ਸਈਦ ਗੋਲ ਗੱਪੇ ਵਾਲਾ ਖੜਾ ਸੀ हाँ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਕੋਲ ਜਾ ਕੇ ਖਲੋਤੀ। ਸਰਾਇਕੀ ਬੋਲਦੇ ਨੇ, हाँ कहती मैं बटन त्रुटा दे दी है तो तेरा मेरा हाथ सड़ता है। हाँ। तो मेरे बाल तो मैं कुछ समेत छोड़ के चला गया, तेरे को पता नहीं चला, इतना बेदर्द है मैं तू। अच्छा। मतलब कि इन्ना तू बेदर्द है गया, तेरा बटन टूटा वेख नहीं मेरा दिल सड़दा है हाँ ते तू मेरे बच्चे ते मैनू छड्ड के इत्थे चला गया। हाँ मैं क्या कह वाले बंदे को गलती थी वेंदी छोड़ कह वाले मतलब होंदे माफ कर दियो बाबा तुसा बड़े वे। हाँ। तां चलो उमर च मैं वड्डे तो ने? रक्षे च बिला के बल घर भाभी छोड़ा। उम्र च वड्डे ने? ਵੱਡੇ ਨਹੀਂ, ਮੇਰੇ ਤੋਂ ਕਿੰਨੀ ਛੋਟੀ ਸੀ। अच्छा। और बाकी छोटी निकली, छोटा मेमोरी कार्ड निकलिया, छोटा ही खानदान निकलिया। सही है जी अयूब मिर्ज़ा साहब, बच्चे हैं आपके तो बच्चों में से किसी के लिए सोचते हैं उसे आगे थिएटर में या कॉमेडी की तरफ लेकर आए? हाँ, बच्चों को मैं बड़ा मतलब बच्चों मैं कोशिश करना वा कि बच्चे जेडे मेरे नाल, मैं शुरू तो बड़ी कोशिश की थी हाँ। कि बच्चे मेरे नाल रहन, बच्चे मेरे नाल कॉमेडी बन, कोई वायलिन सीख लवे, कोई तबला सीख लवे, अच्छा। है जी, कोई हारमोनीयम सीख लवे, कोई गाना गजल गीत सीख लवे, फोक गीत सीख लवे। लेकिन उन्होंने मां ने नहीं आन दिता। अच्छा। कहती नहीं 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 इन्हों नहीं आन देना, ना आप कामयाब होई ਤੇ ਨਾ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਕਾਮਯਾਬ ਹੋਣ ਦਿੱਤਾ। ਕਸੂਰ ਸਾਰਾ ਮਾਂ ਦਾ, ਮੇਰਾ नहीं। ओए होए, हाँ जी। चलो कोई गल नहीं। मां की यूनिवर्सिटी हुंदी। बिल्कुल, माँ की गोद से बच्चा सब कुछ सीखता है। जी, बाप तो बाहर रोटी कमाता है ऐसा ही है। तो यूनिवर्सिटी तो माँ होती है। माँ ने कुछ सिखाया ही नहीं, तो बस अब जो भी क्रेडिट है जो सिखाया मैंने ही बस है बच्चों को सिखाया। सही। रोटी कमा रहे हैं, अल्लाह का शुक्र है, अपनी मेहनत कर रहे हैं, कुछ मजीद और भी करेंगे इंशाल्लाह। हमें बताएं अयूब मिर्ज़ा साहब, हाँ जी। इंडस्ट्री में आना कैसे हुआ? थिएटर इंडस्ट्री में हादसाती तौर पर आए या शौक था? नहीं, मुझे शौक था, ਮੈਨੂੰ ਬੜਾ ਸ਼ੌਕ ਸੀ ਡਰਾਮਿਆਂ 'ਚ ਆਉਣ ਦਾ। अच्छा। ਮੇਰੇ ਵੱਡੇ ਭਾਈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਲੇਡੀਜ਼ ਆਰਟਿਸਟ ਔਰ ਇੱਕ ਜੈਂਟਸ ਆਰਟਿਸਟ ਦਾ ਸ਼ਾਗਿਰਦ ਕਰ ਦਿੱਤਾ। ਕਹਿੰਦੇ ਆ ਮੇਰਾ ਭਰਾ ਹੈ ਤੇ ਜਰਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਡਰਾਮੇ ਦਾ ਸ਼ੌਕ ਹੈਗਾ ਤੇ ਟੈਲੈਂਟ ਮੇਰੇ 'ਚ ਹੈ ਸੀ। अच्छा। ਟੈਲੈਂਟ ਆਰਟਿਸਟ 'ਚ ਹੁੰਦਾ ਹੈ ਜਾਂ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ, ਆਰਟਿਸਟ ਹੁੰਦਾ ਹੈ ਜਾਂ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ। ਜਿਹੜੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਉਹ ਨਹੀਂ ਬੋਲਦੇ, ਜਿਹੜੇ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ ਉਹ ਫਰ ਬੋਲਦੇ ਨੇ, ਹਰ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਬੋਲਦੇ ਨੇ, ਚੌਕ ਗਲੀ ਮਹੱਲਾ ਸਟੇਜ ਐਵੇਂ ਗੈਰ ਜ਼ਰੂਰੀ ਫਜ਼ੂਲ ਬਹਿਸ ਮੁਬੈਸਾ ਕਰਦੇ ਰਹਿੰਦੇ ਨੇ। ਤੇ ਜਿਹੜੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਉਹ ਚੁੱਪ ਕਰਕੇ ਬੈਠੇ ਰਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਠੀਕ ਹੈ ਯਾਰ ਮੈਨੂੰ ਅੱਲਾ ਨੇ ਬਣਾਇਆ ਹੈ, लेकिन मैं अपने स्टेज अपने जगह मुकाम पे जाके बोलांगा, उस तो पहले मैं नहीं बोलना। सही।
तो मैं फिर वो मैंने शौक सी मनोवरदीप साहब ਦੀਆਂ ਫਿਲਮਾਂ ਦੇਖ ਦੇਖ ਕੇ ਮੈਨੂੰ ਸ਼ੌਕ ਹੋਇਆ ਕਿ ਜਿਵੇਂ मनोवरदीप ਸਾਹਿਬ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦੀ ਯਾਦ ਦੇ ਵਿੱਚ ਮਤਲਬ ਮੈਂ ਇੱਕ ਡਾਇਲੌਗ ਉਹਨਾਂ ਦਾ ਨੌਕਰ ਵੋਟੀ ਦਾ ਅੰਦਰ ਸ਼ੂਟਿੰਗ ਹੋ ਰਹੀ ਹੁੰਦੀ ਤੇ ਬਾਹਰ ਕਹਿੰਦਾ ਉਹ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਮੈਨੂੰ ਅੰਦਰ ਆਉਣ ਦਿਓ ਨਹੀਂ ਤੇ ਮੇਰੀ ਇੱਥੋਂ ਲਾਸ਼ ਹੀ ਜਾਏਗੀ ਕਹਿੰਦਾ ਬਾਹਰ ਕੌਣ ਹੈ ਮਿਰਜ਼ਾ ਸ਼ਾਹੀ ਸਾਹਿਬ ਅੰਦਰ ਬੈਠੇ ਨੇ ਕਹਿੰਦਾ ਉਹ ਬਾਹਰ ਕੌਣ ਹੈ ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਬਾਹਰ ਤੇ ਉਹ ਇੱਕ ਬੰਦਾ ਆਇਆ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਆਰਟਿਸਟ ਫਨਕਾਰ ਬਣਨਾ ਚਾਹਨਾ ਤੇ ਉਹਨੂੰ ਜਾਓ ਬੁਲਾ ਕੇ ਲਿਆਓ ਕਹਿੰਦਾ ਉਹ ਬਾਹਰ ਚਲਾ ਗਿਆ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਮੈਨੂੰ ਅੰਦਰ ਆਉਣ ਦਿਓ नहीं तो मेरी ये तो लाश ही जाएगी कहता तू करेगा की मैं ढोले माइए गावांगा टालियां थले बह के ढोल वजावांगा डायलॉग सुनावांगा नचा गावांगा ਤੁਹਾਨੂੰ घुमा के खुआवांगा होर मैं की करांगा अच्छा मनोवरदीप साहब फिर कहंदे डायलॉग बोल के दिखा ओए तू किस तरह दे डायलॉग बोलना की बोलना कहंदा मैं ਤੁਹਾਨੂੰ डायलॉग दसना मैं क्या हीरे तू ते मेरे नाल वादा कीता सी मैं तेरे वास्ते गंदलां दा साग ते मक्खण मकई लेके आवांगी ਤੇ ਮੱਖਣ ਮਕਈ ਤੇ ਗੰਦਲਾਂ ਦਾ ਸਾਗ ਨਾ ਮਿਲਿਆ ਤੇ ਛੋਲਿਆਂ ਦੀ ਦਾਲ ਨੂੰ ਤੜਕਾ ਲਾ ਹੀ ਲਿਆਵਾਂਗੀ ਤੂੰ ਤੇ ਕੋਈ ਸ਼ੈ ਨਹੀਂ ਲਿਆਂਦੀ ਮਰਨੀ ਏ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣ ਲੈ ਮੈਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਪਿਆਰ ਕਰਨਾ ਵਾਂ ਤੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਰਨੀ ਏ ਕਿ ਨਹੀਂ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣ ਲੈ हीरे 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 ओए ये सारा उन्होंने मतलब डायलॉग उन्होंने मनोवरदीप साहब का मुझे किरदार देख के फिल्में देख के मुझे शौक हुआ और ये जड़ा शौक है मेरे चो नहीं जाता तो वही शौक हमेशा ज़हन दिमाग दिल दे विच फीड हो गया। तो आगे क्या सोचते हैं आगे अपने चाहने वालों के लिए देखने वालों के लिए कुछ नया लेकर आ रहे हैं जी इंशाल्लाह ताला क्या लेकिन करना चाहते हैं लेकिन करेंगे भी बाज दोस्त करने में खुश हैं बाज दोस्त करने में खुश ना होंगे हमारे एक तो जो सकाफत है ड्रामा लाइन है फिल्म लाइन है इसमें नहीं बल्कि मेरे ख्याल में हमारे मुल्क में हर जगह हर अदारे में हर शोबे में एक आध बंदा होता है एक आध औरत होती है एक आध मुलाजम होता है एक आध अफसर होता है एक आध रेडी वाला होता है एक आध टीचर होता है एक आध कोई हेड मास्टर होता है एक आध कोई इंजीनियर होता है यानी हर शोबे में कोई ना कोई बंदा इधर से कोई कामयाबी का कदम सीढ़ी चढ़ने लगता है तो कहता है यार छड़ पर यार वो पौड़ी लगाता है कहता है कि चढ़ो जब वो ऊपर चढ़ जाता है नीचे से सीढ़ी खींच लेते हैं बिल्कुल ये हमारे मुल्क में आम तौर पे ये चीज़ जो है ना ये बड़ी देखी जाती है मेरे देखने में बहुत कुछ आया है और ऐसा नहीं होना चाहिए हमारे दोस्त इतने मुखलिस हैं जो कि जिन्हों के हाथ का ये पौधा लगा हुआ है उनमें नाम सरे फरिश्त आता है सरे फरिश्त आता है आगा माजिद सलीम अलबेला हनी अलबेला नासिर चिनोटी और इफ्तिखार ठाकर साहब अच्छा ये इनका नाम सरे फरिश्त आता है और मेरा जो आज अल्हम्दुलिल्लाह मैं पब्लिक के अपनी ऑडियंस के सामने अपने व्यूवर के सामने बैठा हूँ आपके सामने बैठा हूँ आप बड़े लोग हैं बड़ा घराना है ये हमारे लिए एजाज़ है कि वो सिर्फ इन्हीं के हाथों से और आफ्ताब इकबाल साहब सबसे बड़े हमारे बॉस हैं उनकी जो है ना ये कारकर्दगी और उनकी दुआओं से हम सामने बैठे बहुत खूब सर हमें बताएं आगे आने वाले वक्त में थिएटर के जो आप हालात देख रहे हैं किस तरह से देखते हैं कोरोना की वजह से थिएटर के बहुत बुरे हालात चल रहे हैं फिर वल्गैरिटी बहुत ज़्यादा आम हो गई है इन हालात में एक कॉमेडियन किस तरह से सरवाइव कर रहा है देखिए मैं आपसे मुझे एक सवाल पे इख्तलाफ होगा ये जो पहले ड्रामे होते थे ना वो स्क्रिप्ट पे होते थे अब भी ड्रामे स्क्रिप्ट पे होते हैं उस वक्त का स्क्रिप्ट और इस वक्त के स्क्रिप्ट में बहुत सारा फर्क आ गया है सही जैसा कि वल्गैरिटी नहीं है हमारे ड्रामों में वल्गैरिटी नहीं होती क्योंकि अब दौर बदल चुका है अब वक्त बदल चुका है जो पब्लिक को देंगे पब्लिक वही देखेगी सुहेल अहमद साहब ने बड़ी कोशिश की कि ड्रामे ही चलते रहें ड्रामे जैसे एक नौकर हुंदा सी ते एक नौकर नहीं हुंदी सी कोई ਉਹਦੇ ਵਿੱਚ कोई ऐसा नहीं सी हुंदा नौकर कहंदा सी बीबी जी मैं क्या मैनू कुछ पैसे दे दिओ मैं जाके सब्जी लियावां ਉਹ ਕਹਿੰਦੀ ਵੇਖੋ ਨਾ ਜਾਣ ਲੱਗਿਆ ਮੈਨੂੰ ਬੂਹਾ ਢੋ ਕੇ ਗਿਆ ਬੂਹਾ ਜ਼ੋਰ ਦੀ ਮਾਰਿਆ ਤੇ ਕੁੰਡਾ ਮੇਰੇ ਮੱਥੇ 'ਚ ਲੱਗਾ 13 ਤੇ 24 घंटे यही प्रॉब्लम रहना पता नहीं कि पापा देखिए ना मुझे भाई स्कूल नहीं जाने दिया स्कूल नहीं जाने दे रहा ओहो मेरे सॉक्स नहीं मिल रहे मामा बेटा मिल जाता है तुम्हें क्या हो गया पापा देखिए मामा मुझे नहीं स्कूल जाने देती मेरे सॉक्स वो आपस में डिस्कस होता था एक हाउस स्टोरी चलती थी एक नौकर होता था एक नौकरानी और वो नौकर नौकरानी जो चलते सन वो मतलब गलबात करते सन ते उन्हां दे विच ये हुंदा सी कि यार एक घर की स्टोरी चल रही अब जो है अब वही घर की स्टोरियां हैं लेकिन उसमें मसाला जात डाल लिए हैं मतलब थोड़ा सा उसको तब्दील करने की ज़माना ऐसा बदल चुका जो कि उनके एंटरटेन के लिए थोड़ा सा तब्दीली की है लेकिन वायलेशन नहीं की वल्गैरिटी नहीं होती कोई जूम नहीं फिक्रा कोई एक आध होता है वो तो
इजाज़त ही होती है। इजाज़त ही होती है, सही। सर आप इतनी मिमिक्री भी करते हैं इतने आर्टिस्टों की, हाँ जी। बब्बू बराल साहब की मिमिक्री करके दिखा दें हमारे व्यूवर्स को कुछ। बब्बू बराल साहब मेरे बड़े प्यारे दोस्त थे और मेरे यारे गार थे। फैसलाबाद ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਡਰਾਮਾ ਹੋਇਆ ਕੌਡੂ ਬਾਦਸ਼ਾਹ, ਉਹ ਅਲਬੇਲਾ ਸਾਹਿਬ ਦੇ ਨਾਮ ਤੋਂ, ਕਿਉਂਕਿ ਕੌਡੂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਡਰਾਮੇ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਨਾਮ ਪਿਆ ਸੀ ਤੇ ਉਹ ਕਹਿਣ ਲੱਗੇ ਕੌਡੂ, ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਨਾਮ ਲਿਖ ਦਿੱਤਾ ਕੌਡੂ ਬਾਦਸ਼ਾਹ। ਤੇ ਕਹਿੰਦੇ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਪੁੱਤਰੀ ਪੁੱਤਰੀ ਅੱਲਾ ਖੈਰ, ਤੂੰ ਨਾ ਸਾਡੇ ਕੋਲ ਬੇਟਾ ਬੇਟਾ ਤੂੰ ਸਾਡੇ ਨਾਲ ਨਾ ਇਹ ਡਰਾਮਾ ਕਰਨਾ ਹੈ, ਤੂੰ ਸਾਡੇ ਨਾਲ ਡਰਾਮਾ ਕਰਨਾ ਹੈ। ਅੱਛਾ ਬੇਟਾ ਜੀ ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਨਾਲ ਆਣਾ ਤੇ ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਨਾਲ ਡਰਾਮਾ ਕਰਨਾ ਹੈ, ਇੱਕ ਰੋਲ ਕਰਨਾ ਹੈ, ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਨਾ ਮਤਲਬ ਆ ਕੇ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਤੁਸੀਂ ਟੁੰਡਾ ਹੋਣਾ ਹੈ ਜਾਂ ਤੁਸੀਂ ਟੁੰਡੇ ਦਾ ਪੁੱਤਰ ਹੋਣਾ ਹੈ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਮੈਨੂੰ ਭਾਵੇਂ ਤੁਸੀਂ ਕੁੰਡੇ ਦਾ ਪੁੱਤਰ ਬਣਾ ਦਿਓ, ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਹੀ ਆਵਾਂਗਾ, ਮੈਨੂੰ ਭਾਵੇਂ ਕਿਸੇ ਜਾਨਵਰ ਦਾ ਪੁੱਤਰ ਬਣਾ ਦਿਓ, ਮੈਂ ਕੰਮ ਕਰਨਾ ਹੈ, ਬਸ ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਪਤਾ ਨਹੀਂ, ਪੈਸੇ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਚਾਹੀਦੇ, ਪੈਸੇ ਅੱਲਾ ਦਾ ਸ਼ੁਕਰ ਹੈ, ਮੈਨੂੰ ਕੰਮ ਦਿਓ, ਮੈਂ ਕੰਮ ਕਰਨਾ ਹੈ। ਹਾਜੀ ਅਲਬੇਲਾ ਸਾਹਿਬ ਇਹਨਾਂ ਬੜਾ ਪਿਆਰ ਕਰਦੇ ਸਨ। ਬੇਟਾ ਜੀ ਬੇਟਾ ਜੀ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣ ਲਓ, ਬੇਟਾ ਜੀ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣ, ਬੇਟਾ ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਨਾਲ ਡਰਾਮਾ ਕਰਨਾ, ਬੇਟਾ ਜੀ ਰੋਟੀ ਪਕਾਣੀ ਖਾਣੀ, ਤੁਹਾਨੂੰ ਪੈਸੇ ਵੀ ਦੇਾਂਗੇ ਬੇਟਾ ਜੀ। ਓਏ ਪੱਪੂ ਉਹ ਪੈਸੇ ਦੇ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੂੰ, ਇਹਨਾਂ ਨੇ ਲਾਹੌਰ ਜਾਣਾ, ਉਹ ਪੈਸੇ ਦੇ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੂੰ, ਲਾਹੌਰ ਆਏ ਨੇ ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਫੈਸਲਾਬਾਦ ਜਾਣਾ, ਮੈਂ ਮੁਸਾਫਰ ਹੀ ਬਣਿਆ ਰਿਹਾ, ਕੰਮ ਕਰਦਾ ਰਿਹਾ। ਬੱਬੂ ਬਰਾਲ ਸਾਹਿਬ ਆਏ ਨੇ, ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਨੌਕਰ ਦਾ ਰੋਲ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕੀਤਾ, ਤੇ ਕਹਿੰਦੇ ਸਾਨੂੰ ਕੀ ਹੈ, ਅਸੀਂ ਤਾਂ ਫੈਸਲਾਬਾਦ ਆਏ ਹਾਂ, ਫੈਸਲਾਬਾਦ ਅਸੀਂ ਤਾਂ ਡਰਾਮਾ ਕਰਨਾ ਹੈ, ਫੈਸਲਾਬਾਦ ਦੇ ਵਿੱਚ ਜਦ ਡਰਾਮੇ ਕਰੀਦੇ ਆ ਤਾਂ ਵੀਰੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਤਾਂ ਬਹੁਤ ਲੋਕ ਪਿਆਰ ਕਰਦੇ ਆ, 12 ਘੋੜੇ ਸਾਡੇ ਪਾਸ ਹੈ, ਪਿਸਤੌਲ ਸਾਡਾ ਆਪਣਾ ਹੈ, ਫਿਕਰ ਸਾਨੂੰ ਕਾਸੇ ਦਾ ਨਹੀਂ, ਸਾਨੂੰ ਕੀ ਲੱਗੇ ਅਸੀਂ ਤਾਂ ਫੈਸਲਾਬਾਦੋਂ ਆਏ ਆ, ਆਹੋ ਨਾ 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 ਬਕਵਾਸ। जबरदस्त, मैं कहती हूँ बहुत खूब। ਬੱਬੂ ਸਾਹਿਬ ਮੇਰੇ ਬੜੇ ਪਿਆਰੇ ਦੋਸਤ ਸਨ ਔਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਬੜਾ ਪਿਆਰਾ ਵਕਤ ਕੱਢਿਆ। ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਘਰ ਜਾ ਕੇ ਬੜਾ ਵਕਤ ਕੱਢਿਆ। ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਾਂਧੇ ਕੱਚੇ ਸਾਂਧੇ ਇੱਕ ਘਰ ਹੁੰਦਾ ਸੀ, ਮਸਤਾਨਾ ਸਾਹਿਬ ਤੇ ਬੱਬੂ ਸਾਹਿਬ ਉੱਥੇ ਮੋਟੇ ਵਾਨ ਦੀਆਂ ਮੰਜੀਆਂ ਪਠਾਣਾ ਦੀਆਂ ਜਿਹੜੇ ਬੁਣਦੇ ਨੇ ਉੱਥੇ ਹੁੰਦੇ ਸਨ ਕਿ ਦੋ ਪਲੰਗ ਲੋਹੇ ਦੇ, ਜਿਵੇਂ ਪੁਲਿਸ ਵਾਲਿਆਂ ਦੇ ਪਲੰਗ ਹੁੰਦੇ ਨੇ ਉਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਲੋਹੇ ਦੇ ਪਲੰਗ ਸਨ, ਤੇ ਲੋਹੇ ਦੇ ਪਲੰਗਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਨਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੋਟੇ ਵਾਨ ਨਾਲ ਬੁਣਿਆ ਸੀ। ਉਹ ਨੰਗੇ ਮਤਲਬ ਵਾਨ ਤੇ ਅਸੀਂ ਸੌਂ ਜਾਂਦੇ ਸਾਂ ਤੇ ਖੇਸਾਂ ਦੀਆਂ ਚਾਦਰਾਂ ਬੰਨ ਕੇ ਅਸੀਂ ਸੌਂ ਜਾਂਦੇ ਸੀ। ਮਸਤਾਨਾ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਵੀ ਚਾਦਰ ਬੰਨੀ ਹੁੰਦੀ ਸੀ, ਇਹਨਾਂ ਨੇ ਵੀ, ਮਤਲਬ ਇੱਕ ਵਕਤ ਸਟਰਗਲ ਦੌਰ ਸੀ। ਅੱਲਾ ਮਾਫੀ ਦੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ, ਕੋਈ ਅਸੀਂ ਹੋਰ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰ ਰਹੇ। ਸਟਰਗਲ में हर स्टार ऐसा वक्त ਹਾਂਜੀ ਇੱਕ ਟੂਟੀ ਨੀਵੀਂ ਜੀ ਹੁੰਦੀ ਸੀ, ਉੱਤੇ ਦਾਬੜੇ ਨਾਲ ਬਹਿ ਕੇ, ਮਲੰਗ ਦਰਵੇਸ਼ ਆਦਮੀ ਸੀ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਨਹਾਣਾ, ਮੈਂ ਵੀ ਨਹਾਣਾ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਨਹਾਣਾ। ਫਿਰ ਜਨਾਬ ਬੱਬੂ ਸਾਹਿਬ ਦੀ ਸ਼ਾਦੀ ਆ ਗਈ ਉਸ ਦੌਰਾਨ, ਪਤਾ ਨਹੀਂ ਇਹ ਮੈਨੂੰ ਸਨ ਨਹੀਂ ਯਾਦ ਹੈਗਾ, ਤੇ ਅਸੀਂ ਫਿਰ ਵਿਆਹਣ ਗਏ ਆ ਉੱਥੇ ਆਪਣਾ ਗੁਜਰਾਲੇ ਦੇ ਕੋਲ ਇੱਕ ਇਲਾਕਾ ਸੀ, ਮੈਨੂੰ ਨਾਮ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ ਉਹਦਾ, ਯਾਨੀ ਰਾਹ ਵਾਲੀ ਦੇ ਕੋਲ ਸੀ। ਅੱਛਾ। ਤੇ ਉੱਥੇ ਜਨਾਬ ਜਾ ਕੇ ਨਾ ਤੇ ਅਸੀਂ ਉਹ ਸਰਦਾਰ ਕਮਾਲ ਸਾਹਿਬ ਦੇ, ਮੇਰੇ ਕੋਲ ਵੀ ਕੱਪੜੇ ਨਹੀਂ ਸੀ ਸ਼ਾਦੀ ਤੇ ਜਾਣ ਵਾਲੇ, ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਜਨਾਬ ਸਰਦਾਰ ਕਮਾਲ ਸਾਹਿਬ ਦੇ ਕੱਪੜੇ ਪਾ ਕੇ ਤੇ ਫਿਰ ਮੈਂ ਗਿਆ ਉੱਥੇ। ਅੱਛਾ। ਪੈਂਟ ਸ਼ਰਟ ਵਾਈਟ ਜੀ ਪਾ ਕੇ ਮੈਂ ਚਲਾ ਗਿਆ। ਮਸਤਾਨਾ ਸਾਹਿਬ ਕਹਿੰਦੇ ਜਾਣਾ ਹੈ ਮਿਰਜ਼ੀ, ਮੇਰੀ ਮਿਰਜ਼ੀ ਤੇ ਮਿਰਜ਼ੀ, ਮਿਰਜ਼ੀ ਮੇਰੀ ਮਿਰਜ਼ੀ ਤੇ ਮਿਰਜ਼ੀ, ਮਿਰਜ਼ੀ ਮੇਰੀ ਮਿਰਜ਼ੀ ਤੇ ਮਿਰਜ਼ੀ, ਮਿਰਜ਼ੀ ਜਾਣਾ ਸ਼ਾਦੀ ਤੇ ਬੱਬੂ ਦੀ ਸ਼ਾਦੀ ਤੇ, ਜਾਣਾ ਸ਼ਾਦੀ ਤੇ ਬੱਬੂ ਦੀ ਸ਼ਾਦੀ ਤੇ, ਮਿਰਜ਼ੀ ਕਿ ਮਿਰਜ਼ੀ, ਮਿਰਜ਼ੀ ਮੇਰੀ ਮਿਰਜ਼ੀਆਂ। क्या बात है, आपने सब मिमिक्री करके बब्बू बराल साहब की, मस्ताना साहब की, मुझे मेरे बचपन का दौर याद करवा दिया। अमानुल्लाह साहब, अल्लाह ताला उनको खरीके रहमत करे, आमीन। तो उनकी मिमिक्री भी ये है कि मैं ਜਦੋਂ ਵੀ ਜਾਣਾ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਕਹਿਣਾ ਮਿਰਜ਼ਾ ਐਵੇਂ ਨਾ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੋਇਆ ਕਰ, ਕੀ ਹੋਇਆ ਤੈਨੂੰ, ਕਮਾਲ ਵਾਲੀ ਗੱਲ ਕਰ ਰਿਹਾ, ਔਰੇ ਆ ਕੋਟ ਦੀ ਜੇਬ 'ਚ 2 ਮਿਰਚਾਂ ਪਈਆਂ ਨੇ, ਰੋਟੀ ਮੈਂ ਲਿਆਂਦੇ ਨੇ ਕੋਫਤੇ ਬਹਿ ਕੇ ਖਾ, ਅੰਮਾ ਮਸਰ ਚੌਲ ਲਿਆਂਦੇ ਨੇ ਮਰੇ ਖਾ, ਟੈਨਸ਼ਨ ਨਾ ਲਿਆ ਕਰ, ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਕੋਈ ਟੈਨਸ਼ਨ ਨਾ ਲੈ, ਇਹ ਬੱਚੇ ਨਹੀਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਕੁਝ ਦਿੰਦੇ, ਚੁੱਪ ਕਰਕੇ 5000 ਰੁਪਇਆ ਬੈਂਕ 'ਚੋਂ ਕਢਾ, ਕਾਰਡ ਮਾਰ ਕਢਾ, ਚੁੱਪ ਕਰਕੇ ਆਪਣੀ ਰੋਟੀ ਖਾ, ਘਰ ਨੂੰ ਜਾ, ਚੁੱਪ ਕਰਕੇ ਟੈਨਸ਼ਨ ਨਾ ਲੈ, ਟੈਨਸ਼ਨ ਫਰੀ। ਆਰਟਿਸਟ ਨੂੰ ਟੈਨਸ਼ਨ ਹੋਵੇ ਤੇ ਉਹ ਆਪਣਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦਾ, ਸਮਝ ਗਿਆ ਕਿ ਨਹੀਂ, ਮੇਰੀ ਗੱਲ ਨੂੰ ਯਾਦ ਰੱਖੀ, ਸਮਝ ਗਿਆ, ਕੋਈ ਸ਼ਰਮ ਕਰਿਆ ਕਰ ਥੋੜੀ ਜਿਹੀ, ਆਪਣੇ ਦਿਲ ਦਿਮਾਗ ਨੂੰ ਖੁਸ਼ ਰੱਖ, ਆਹੋ ਕੋਈ ਐਸੀ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਟੈਨਸ਼ਨ ਨਹੀਂ ਲੈਣੀ, ਆਲਾ ਛਿਲ ਕੇ ਖਾ। बिल्कुल, ये तो एक उनका बहुत ही खूबसूरत स्टाइल होता था कि खंग करके किसी ने दे देना। हाँ, वो ऐसे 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 पटाखे निकालते थे, ऐसे करके ऐसे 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 करते थे, फिर अपने ऐसे ऐसे भी करते थे। बिल्कुल, बड़ा उनका एक मखसूस स्टाइल था। वो अल्लाह के बनाए, वो अल्लाह की खास, अल्लाह की बड़ी जो है ना, अल्लाह की बड़ी जो है ना बड़ी प्यारी चीज़ बनाई थी। बिल्कुल, नो डाउट। हमें बताएं मिर्ज़ा साहब, अक्सर लोग आते हैं फिल्म इंडस्ट्री में और हीरो बनने की ख्वाहिश लेकर आते हैं
اور ایکسیڈنٹلی وہ کامیڈین جاتے ہیں یا ولن کے رول کرنا سٹارٹ کر دیتے ہیں. آپ فلم انڈسٹری میں، تھیٹر انڈسٹری میں کیا بننے کی خواہش لے کر آئے تھے؟ میں تھیٹر میں کامیڈی بننے کی خواہش لے کے آیا تھا. اچھا. اور ایک فلم فریم کا، اسکرین کا آرٹسٹ کی خواہش لے کے آیا تھا. لیکن ہمارے ملک میں ایسا ثقافت کا مطلب دور چلا کہ ایک لیٹسٹ ثقافت آ گئی جس میں ایک نیا کریکٹر آ گیا، نیا کردار آ گیا. ایک تو کہتے ہیں کہ ایک دور ہوتا تھا کہ کہتے کہ بھائی ایک سپاہی کا رول کیا نا تو وہ ساری زندگی سپاہی کا رول کرے جائے گا. بالکل. ایک تھانے دار کا رول کرتا ہے تو وہ تھانے دار کا ہی رول کرتا جائے گا. ایک باپ کا رول کرتا ہے تو وہ باپ کا رول کرے جائے گا. یہ نہیں ہے. اس میں تبدیلی آنی چاہیے، اس میں چینج آنا چاہیے، اس میں اس کو بدلنا چاہیے کہ تھوڑا سا مطلب اس کو جو ہے مطلب کوئی کریکٹر باپ ہے تو باپ بدلے، کوئی بھائی ہے تو بھائی بدلے، کوئی ہیروین ہے تو ہیروئن بدلے. تو یہ ہوتا ہے میوزک ڈائریکٹر مختلف جیسے ہوتے ہیں کہ موسیقار ذوالفقار علی کی موسیقی ہے، موسیقار ماسٹر عبداللہ صاحب یاد آ گئے، اللہ تعالیٰ ان کو خریق رحمت کرے. ان کا ایک گانا تھا، پتن چنہا دے جنگل بیلے مجھیاں دین دوہائیاں کانوں دیراں لائیاں کانوں دیراں لائیاں جٹائی ہوئے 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 جٹائی ہوئے ٹان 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 تین تین ٹان ٹان تین تین پتن چنہا دے جنگل بیلے مجھیاں دین دوہائیاں ماسٹر عبداللہ صاحب نے منہ سے ترام بجائی تھی. کیا بات ہے، زبردست. اس دور کی فلم انڈسٹری اور آج کی فلم انڈسٹری میں کیا فرق دیکھتے ہیں؟ یہ فلم انڈسٹری اصل میں اب تو وہ انڈسٹری رہی نہیں. اب انڈسٹری میں کوئی چیدہ چیدہ ٹاما ٹاما فلمیں جیسے پنجابی میں کہتے ہیں وہ بن رہی ہیں نا. باقی اصل فلمیں جڑیاں سی محمد علی صاحب نے آنا، وحید مراد صاحب نے آنا، منور ظریف صاحب نے آنا، پھر ننا صاحب نے آنا، رفیع صاحب نے، پھر جناب مہدی حسن صاحب نے آنا، میڈم نور جہاں نے آنا ہے جی. موسیقار ذوالفقار علی صاحب ہونا آئے نے، یعنی وہ کافی عرصہ مطلب پیچھے سٹرگل کرتے رہے نے لیکن وہ بڑے اپریشیٹ ہونا ورگا موسیقار کوئی نہیں. ماسٹر نذیر علی صاحب ہے جی، پھر وزیر افضل صاحب، بڑے سارے موسیقار جو کہ موسیقار کمال احمد ہے جی. حاجی سلطان رئی صاحب نہیں آئیں گے، ان کے ساتھ حاجی احسن صاحب وہ بھی ساتھ تھے، فائٹر تھے ادھر. تو سننے میں تو یہ آتا ہے کہ سلطان رئی صاحب بھی فائٹر ہی تھے، لیکن جب اللہ تعالیٰ نے ترقی دینی ہو تو پھر وہ اللہ تعالیٰ شکلیں اور عقلیں نہیں دیکھتا، پھر اللہ تعالیٰ بڑا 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 بے بہا دے دیتا ہے. جی ناظرین، اور بہت ساری باتیں ہیں مزید کرنے کو، لیکن ابھی وقت ہوتا ہے بریک کا. بریک پر چلتے ہیں ہم، بیک آفٹر دی بریک چلتے ہیں مزید سوالوں جوابوں کی طرف. آج تک ایسا کون سا کریکٹر ہے جو آپ اپنے ڈرامہ انڈسٹری کا، تھیٹر کا یا فلم کا آپ نے کیا ہو اور آپ کو آج تک آپ کی یاداشت میں وہ تر و تازہ ہو؟ میں نے بڑے بڑے رول کیے. میں نے ایک انڈسٹری میں تو فلم انڈسٹری میں تو میں بہت میرا کم کام ہے کیونکہ اس وقت اتنی کوئی مطلب وسائل نہیں تھے میرے، یا ادھر اتنی شنوائی نہیں تھی، کہ واقفیت بھی نہیں تھی کہ جو کہ مطلب میں انڈسٹری میں کوئی ایسی بات کرتا یا کسی کو کہتا مجھے فلم میں کام دو. میں نے فلم دفتروں میں پروڈکشنیں کی ہیں. اچھا. میں نے روٹیوں والے برتن دھوئے ہیں، میں نے روٹیاں تقسیم کی ہیں، میں نے ان کی جا کے فلم بورڈ دھوئے ہیں، فلم پوسٹر لے کے آیا ہوں حیرت انگیز صاحب کی لیبارٹری سے. اور ایک فلم ٹکراؤ تھی جس میں چکوری میڈم اللہ تعالیٰ جنت نصیب کرے، وہ تھی. محمد علی صاحب اللہ تعالیٰ خریق رحمت کرے. خالد سلیم موٹا صاحب اللہ تعالیٰ ان کو زندگی تندرستی دے، ان کی ٹانگ کٹ گئی ہے، بہت سے حالات جو سنگین ہیں. تو میں نے اس چوری شریف صاحب کی فلم تھی، اس فلم میں میں نے پروڈکشن بوائے کا کام کیا. تو ایک کلب کا سیٹ ہوتا ہے، خالد سلیم موٹا صاحب بیٹھے ہوتے ہیں تو محمد علی صاحب ایسے اٹھتے ہیں، وہ ہوتے ہیں اے اپن کا بات کرنے کا یہ ہے، اے تم نے ایسی بات کی ہے، اے تم نے ایسی بات کرنے سے پہلے تم نے کوئی جواب کیوں نہیں دیا. دیکھو وہ ایسا بولتے ہیں. انہوں نے ایک دم جو ہے نا وہ ٹیبل وہ جو ہے نا کلب والا اٹھایا تو وہ کل جو تھا نا وہ لگ گیا خالد سلیم موٹا صاحب کے ماتھے پر. اچھا. تو وہ کل نکالا، پھر ان کو ہاسپٹل لے کے گئے، ان کا علاج کروایا. اور چکوری میڈم بالکل سمارٹ تھیں ماشاءاللہ، ان جیسی اردو کوئی نہیں بولتا تھا، ان جیسی خوبصورت ہیروین کوئی نہیں تھی. تو کیفی صاحب اور ان کی بڑی معقول اور بڑی معروف جوڑی ہوئی ہے.
اللہ تعالیٰ ان کو دونوں کو جنت میں جگہ دے. آمین. بالکل. تو ایسا ہی ہے, مطلب شوق انڈسٹری میں تھا مجھے, اب بھی مجھے شوق ہے, لیکن انڈسٹری وہ رہی نہیں. اب میں شاہ نور اسٹوڈیو میں آنے کا مجھے اتفاق ہوا, تو میں اندر گیا ہوں, تو اندر جا کے دیکھا تو جتنے فلور دی شوٹنگ ہوتی سی, فلور والی جگہ تو گھر بنے نہیں ہوتے, میں بیٹھا چاہ پی رہا تھا. آپ نے شاہ نور اسٹوڈیو کے بارے میں بات کی, تو اب تو اگر شاہ نور اسٹوڈیو کے اندر جائیں تو اسٹوڈیوز میں کہتی ہوں کھنڈرات بن چکے ہیں. کھنڈرات بن چکے ہیں. گھر جس گراؤنڈ میں میلے کا سیٹ لگتا تھا ہیں جی, تو گانے وہاں پہ ہوتے تھے, رخ ہل دیتے پتے گدا پام دے, جدوں چنیاں ہوا چ لہراندیاں, جدوں چنیاں ہوا چ لہراندیاں, او جدوں چنیاں ہوا چ لہراندیاں, او رخ ہل دیتے پتے گدا پام دے. رخ کی بات کرتے, رخ ہوتا ہے کہ ایک سائیڈ, بالکل ایک رخ پہ, ایک سائیڈ پہ. تو ویسے معصوم عبداللہ صاحب کے گانے ہونے, آوو نی آوو پینگا چوٹن چلیے, باغاں دے وچ مورا وانگوں پہلا پائیے بلیے, آوو آوو نی آوو پینگا چوٹن چلیے, میں جٹی پنج دریاواں دی, میرے لہراں ورگے وال, میں لواں ہلارے عشق دے میری چانجر چھن کے نار. کیا بات ہے, آپ کے اندر تو سنگر کا بھی ایک بہت بڑا ٹیلنٹ ہے, تو اس کو کبھی آپ نے اویل کرنے کا سوچا؟ میں نے بڑا سوچا, لیکن جو ہے نا اب وہی سوال کا آ جاتا ہے کہ اب وہ ذرائع نہیں ہے. ہاں, اب گانا ریکارڈ کروں گا تو کس کے لیے؟ اب انڈسٹری میں فلم ہی نہیں بن رہی تو کس فلم میں گانا دوں گا؟ مجھے پلے بیک سنگر خان صاحب غلام عباس صاحب, اللہ تعالیٰ ان کو زندگی تندرستی دے, ان جیسی مدھر آواز کسی کی نہیں ہے, ان جیسا خرج بیس کسی کا نہیں ہے, ان جیسی اردو کوئی نہیں بول سکتا. حبیب جالب صاحب, خان صاحب غلام عباس صاحب, آغا ماجد صاحب, یہ ایک ہی فیملی کے ممبران ہیں. بالکل. تو الحمدللہ میں اس گھرانے کا شاگرد بھی ہوں, اور سلسلہ تو ہے شان صاحب کا. شان صاحب کے والد صاحب تھے, اللہ تعالیٰ ان کو خریق رحمت کرے. ریاض شاہد صاحب ان جیسا پائے کا ڈائریکٹر ہی کوئی نہیں تھا. تو شان صاحب میرے بھائی بھی ہیں, اور مجھ سے بڑا پیار کرتے ہیں. میرے دادا استاد کے بیٹے ہیں, میرے دادا استاد ہیں. ان کے بھی یہاں پر تیل ہے, آپ کے بھی یہاں پر تیل ہے. ہاں بس تسی تانوں تیل ہی چاہیے, اللہ معافی دے, تانوں ایک تے میرا دل کردا میں تانوں آدھا کلو تیل ہی لے دیاں اتھوں. کمال والی گل, تو تے مارنا کڑیے تے دور تے کھلوتی ہیں, خدا دی قسم, ساڈے لو تے پڑ کے سانوں مارتا. سر جی یہ وال تہاڈے ہن اڈے نے کہ شروع تو ہی؟ کہ میرا مطلب تسی ایدا کوئی سویٹر بناونا, یہ تانوں وال چاہیے, میرا مطلب ہے میرے وال نہیں ہے یار, میں نہیں میرے وال, میں ہن میں کتھوں لیاواں وال, میں کمال والی گل ہے, میں نائی دے پیپے 'چ میں سر واڑ دواں. نہیں اے بھابی دیاں جتیاں کھا کے اڈ گئے نے کہ اس طرح ہی جوانی تو ہی نہیں سن؟ اے جوانی تو میرے کرلنگ والے وال سی. آئے اچھا, ہاں جی, بڑے سونے لگدے ہو تے نور پتہ ہی نہیں میرے وال کنڈلاں والے سی, کرلنگ والے وال سی. ایں کر کے میں انج کرنا, ہن میں انج کردا تے ہوا میری اکھاں 'چ پیندی, میں کہ یار آ کی مصیبت ہے. میں باقاعدہ ایسا کہ لوگ میرے ول دیکھ کے سٹائل نال وال باندھے سی, میرے ول دیکھ کے کپڑا پاندے سی, میرے ول دیکھ کے تردے سی کہ یار یہ تردا کس طرح ہے. اچھا اینے سونے ہیئر سو کسی دور جی, پان کھانا. تے ہن کیوں زنگ لگ گیا ہے؟ بس کی کریے ہن زنگ, ہن مطلب اسی کی کریے, کسی دے کام دے نہیں رہے, اپنے کام دے نہیں رہے تسی تے, بس ہن اپنے کام دے نہیں رہے. نہیں بس ایویں مطلب جڑا نا ایسی کوئی گل نہیں, باقی اللہ دی رحمت ہے, لیکن یہ کہ دل کو خوش رکھنا چاہیے. بالکل. تو آپ دل کو خوش کیسے رکھتے ہیں؟ اتنے لوگ ہیں کرونا کے دنوں میں بے روزگار ہوئے ہیں اور پریشانیوں کا شکار ہوئے پڑے ہیں, تو کیا ان کو آپ نصیحت کریں گے؟ بینگ اے کمیڈین, انٹرٹینر ہے آپ, تو کیا کہیں گے ان کو کہ کیسے اپنے آپ کو خوش رکھیں اور پریشانیوں سے دور رہیں؟ دیکھیں سب سے بڑی بات نور جی یہ ہے کہ اپنے آپ کو خوش رکھنے کے لیے سب سے بڑی اور مضبوط بات ہے کہ اللہ تعالیٰ کا ذکر کریں, اور اللہ تعالیٰ سے معافی مانگیں, پوری کائنات معافی مانگے, اور نماز پڑھیں. روزے آ رہے ہیں, رمضان المبارک کا بڑا رحمتوں کا مہینہ آ رہا ہے, تو وہ جناب روزے رکھیں اور نمازیں پڑھیں, قرآن پاک پڑھیں, اور اللہ کی رحمت سے یہ ساری بیماری اور سب یہ مشکلات اللہ تعالیٰ آسان کر دے گا. میرا اپنی ویور کے لیے, اپنے ماؤں بہنوں کے لیے, اپنے بھائیوں کے لیے یہی میسج ہے. آپ کو نہیں لگتا کہ اداکاروں کی بھی کوئی لیگ ہونی چاہیے جو برے وقت میں ان کے لیے بھی یکجا ہو جائے؟ ہونا چاہیے. آرٹسٹوں کے لیے ایک فنڈ ہونا چاہیے, آرٹسٹوں کے لیے فنڈ ہوتا ہے.
ہمارے آرٹ کونسل میں, ہمارے پنجاب آرٹ کونسل میں 16واں شو جو ہوتا رہا ہے, وہ 16واں شو جو ہوتا ہے وہ فنڈ کا ہوتا ہے, آرٹسٹوں کا حصہ ہوتا ہے, جو مستحق لوگ ہوتے ہیں ان کو دیا جاتا ہے. اور میرے خیال دیا جاتا ہے. اچھا. اور مطلب ہمارے بعض لوگ جو ہے خیال نہیں کرتے, یا مطلب وہ ادھر مطلب ان کا ذہن نہیں ہوتا کہ یار شاید ہماری اس طریقے سے ہیلپ طریقے سے ہو سکتی ہے, لیکن ان کے ذہن و گمان میں نہیں ہوتی بھی بات. لیکن ہوتا یہ ہے کہ 16واں شو ہوتا ہے وہ آرٹسٹوں کا ہوتا ہے. صحیح. وہ آرٹسٹوں کا حصہ ہوتا ہے, ان کو ملتا بھی ہے, جو معلومات لے لیتے ہیں. ہمارے ایک عزیز احمد صاحب ہیں, اللہ تعالیٰ ان کو زندگی تندرستی دے, وہ حقداروں کو حق دلوا رہے ہیں. اب یہ طریق انصاف میں بھی حکومت بھی آرٹسٹوں کی ہیلپ کر رہی ہے, اور ہیلپ کرنی بھی چاہیے. حکومت کو خاص طور پہ یہ آرٹسٹوں کے ساتھ بہت ہی پیار کرنا چاہیے, اور حکومت کرتی بھی ہے. 15 ہزار روپے, 10 ہزار روپے, 3 ہزار روپے, یہ آرٹسٹوں کے فنڈ میں 5 ہزار روپے بھی آیا ہے, ان کو ملا لاک ڈاؤن کے دنوں میں. تو اب بھی لاک ڈاؤن ہے, حکومت کو ہماری ان کے ساتھ جو ہے نا پرزور اپیل ہے کہ آرٹسٹوں کو جو ہے ان کی ہیلپ کرنی چاہیے. اور عمران خان صاحب خاص طور پہ یہ آرٹسٹ نواز لوگ ہیں, یہ حکمران ہیں, حکمران آدھا ولی ہوتا ہے. تو یہ بڑی جو ان کے سامنے ہماری گزارش ہے کہ آرٹسٹوں کا جو ہے نا یہ تھیٹر بھی کھولنا چاہیے, ایس او پی کے ساتھ کھول دیں تاکہ اپنی روٹی روزی کرتے رہیں. آرٹسٹ اور کامیڈین پبلک پراپرٹی ہوتا ہے, اور اسی حوالے سے آپ لوگوں کا پاکستان کے بیشتر علاقوں میں آنا جانا ہوتا ہے, اور وہاں پر مختلف لوگ آپ کو پسند بھی کرتے ہیں. جی. تو آپ نے اتنے جگہوں پر گئے, وہاں کے لہجے تو آبزرو کیے ہوں گے پنجاب کے مختلف علاقوں کے. ہاں جی. کیونکہ ہر علاقے میں پنجابی بولنے کا ایک اپنا ہی لہجہ ہے. دیکھیں پنجابی بولنے میں ایک سیالکوٹ علاقہ ہے. ہاں, ہم وہ لہجوں کی طرف جانا چاہ رہے ہیں. وہ لہجوں کی طرف ہم جا رہے ہیں. آپ نے بڑا اچھا سوال کیا. اتنے ہوں سیالکوٹ جائیے تو سیالکوٹ جناب اتنے کہ میں کہ جی روٹی کھانی بھوک لگی, منڈا کلایا دا ہے, آندا دا ہے, جاندا دا ہے, کی ہویا دا ہے, ویلے بھرا میری گل سنے نا, وے گل سب تو وڈی ہے وے, تے جا کے جاندا دا آیا دا سی منڈا کلایا دا سی روٹی جڑی نا آ رہی کواب بنائے دے سن, تے میں کہیا چلو بھرا نو لیا کے دے دیے, تے نالے گل ہیگی ہے وے کہ نال کھویا بھی لیاندا ہے, تے نال میں کہ جی بھوک بہت یار کی ہو گیا, منڈا کلایا دا ہے, آندا دا ہوئے گا دا, جاندا دا آندا دا. سیالکوٹ سے زیادہ یہ کہا جاتا ہے. صحیح. بڑے پیارے لوگ ہیں وہاں کے, بہت پیار محبت کرنے والے لوگ. اور فیصل آباد کے لہجے کی اگر بات کریں, فیصل آباد لہجے دی گل کردے ہو, اسی آپ فیصل آباد دے. تواڈے ابو تے فیصل آباد اینا رہے نے کہ جویں گھر ہی اوتھے سی. اس طرح ہی ایک لانسر گڈی ہوندی سی نیلے رنگ دی. ہاں بالکل. تے اودے وچ انہوں نے واجا بھی رکھیا ہوندا سی, کپڑے بھی, بھانڈے بھی, وچ انہوں نے وچ کی کہندے موم بتیاں بھی, پھر بتیاں والا چولہا بھی, ہر چیز. میں کہ خاص صاحب تسی کی ایتھوں مطلب اوتھوں ہجرت کر کے لاہوروں ایتھے فیصل آباد آ جاندے ہو سارے, تسی تے انج بھی جویں گھر شفٹ کر لیا, کمال والی گل. او تینوں کی لگے رہن دے, مینوں رہن دے, میرے ہر چیز واجے دی میں ریاض کرنی ہوندی ہے, پھر وہی گل مینوں لوڑ پیندی ہے. پر جتنا سفر کیا نا انہوں نے اتنا صبر بھی کیا ہے. ایسا ہی ہے. تو فیصل آباد دے وچ لوگ جڑے نے ایک دکان تے چلے گئے. ہن فیصل آباد دی ٹیمپو امان صاحب نوں پتا سی کہ اے بولی فیصل آباد دی ہے. ہاں. کہندا بھائی ایک چولاں دی پلیٹ دے دیو. وہ کہندا کھانے ہیں. امان صاحب کہتے نہیں گننے ہیں. اچھا میرے میں تے چول گن کے کھانا ہے. ہاں. اتنے تو مطلب وہ ماں دھی نوں کہندی نا, پت شمیم بھانڈے دھو لے آ, دھوئی دا جانی ہے, بڑی جی نہ ہووے تاں میں ابے نوں کہہ کے بڑی ہوئی بٹا لینی ہے. ایویں سر کھائی جاندی, بھانڈے دھو دے, فرش دھو دے, کپڑے دھو دے, دھوئی تا جانی ہے, میں تے دھوبی بن گئی ہے, ہویا کی ہے. یہ فیصل آباد کے. ایک مائی نوں پوچھیا, میں کہ اماں اے گلی کتنے جاندی ہے؟ کہندی پت گلی تے اتنے رہندی ہے, کوئی بندے اے نو جاندے ہیں, کوئی اے نو جاندے ہیں. پھر ایک مائی نو کہا, میں کہ اماں موٹر سائیکل دا خیال رکھنا. کہندی پت یہ ٹڈا ماردا ہے. بہت خوب, بہت ٹیلنٹ ہے فیصل آباد میں جگت بازی کا. تو فیصل آباد جگت بندی ہے, لاہور آ کے پلدی ہے, باقی علاقے چ وکدی ہے. میرا انالیسس غلط ہے تے مینوں تھلے بھالنا. صحیح کہہ رہے ہیں, سیدھی گل. بڑی بات کی آپ نے. اور چلتے ہیں اب گجرانوالہ کے لہجے کی طرف. اوئے گجرانوالہ او کی کہنا پیا ہے, اور مینوں کی کہہ رہے ہیں.
ਦੁਆ ਮੰਗਣ ਦਾ ਤਰੀਕਾ ਮੈਂ ਕਿਹਾ ਬਾਬਾ ਜੀ ਖੈਰ ਹੋਵੇ ਆ ਵੇਖ ਲਓ ਜਨਾਬ ਅਸੀਂ ਤੁਹਾਡੇ ਦਰਬਾਰ ਤੇ ਆਏ ਆ ਦੁਆ ਕਰ ਰਹੇ ਆ ਸਰਕਾਰ ਆ ਪਹਿਲਾ ਖਾੜਾ ਜਿੱਤਣਾ ਜੇ ਤੁਹਾਡੀ ਦੁਆ ਨਾਲ ਜਿੱਤਣਾ ਜੇ ਵੇਖੋ ਮੈਂ ਸਿਆਲਕੋਟੀ ਦਰਬਾਰ ਤੇ ਜਾ ਕੇ ਮੈਂ ਚਿੜੇ ਵੀ ਖਾਣੇ ਨੇ ਮੈਂ ਬਟੇਰੇ ਵੀ ਖਾਣੇ ਨੇ ਹਾਂਜੀ ਐ ਬਾਬਾ ਜੀ ਵੇਖ ਲਓ ਫਿਰ ਸਰਕਾਰ ਦੇਖ ਲਓ ਅਸੀਂ ਨੰਗਣਾ ਤੇ ਇਧਰੋਂ ਦੀ ਉਹਦੀ ਗੱਲ ਵਿੱਚ ਜਿਵੇਂ ਭਲਵਾਨ ਹੈਗੇ ਬਾਦਸ਼ਾਹ हाँ लाहौरियों के लहजे की तरफ अगर हम चलें हाँ जी लाहौरी की तरफ ए मान साहब की बात है ना हाँ। जेड़ा मतलब पैसे भी लेनी है घूरी भी जानी है ना कर ना करया कर ना करया कर एवें ना करया कर मैं तेनू कह रहा वा रोटी भी खानी है पैसे भी लेनी है और इथों जाने सवेरे शाम तक मेहनत करने फिर साडे सिर ते चरी रहनी है पता नहीं की उत्थे तो किसी को पता पूछया ना तो कहना ओ उत्थे जनाब टीने ते चिड़ी बैठी ओ चिड़ी बैठी है ओ किथे जाना भैरा दस सानू केरे टांगे ते बह रही उथों जाना वे रोटी खानी है जाके ग्वाल मंडियों में हरीसा खाना है और क्या बात है बड़े प्यारे लोग हैं बड़े बब्बर शेर लोग हैं बिल्कुल बड़ी मोहब्बत करते हैं जी नाजरीन उम्मीद करते हैं आज का एपिसोड आप सबको बहुत पसंद आया होगा फिलहाल आप अपनी मेजबान नूर अमानुल्लाह को इजाजत दीजिए देखते रहें पसंद करते रहें गपशप विद नूर अमानुल्लाह अल्लाह हाफिज